ले भाई, जाण के अड़ा लिया दुनिया का, कलयुग में तो कसर ए कोनी रही। फिर ठा के बैठ गया इस फोन ने? अरे फोन ने ठा के के बैठ गया, मैं न्यू कहूँ सूं, इसी इसी खबर आवैं सैं, बस बुझ जाए ना। हैं, तेरे तै तो सुणी भी कोनी जांगी। इसी के खबर आ गई? अरे के बताऊं, बतांदे भी शर्म आवै सै। हैं? क्यों, के हो गया? क्यों? अरे एक बात बता, सासू ने जमाई लेके भाज गया, बोल। हाँ, और छोरी के 9 दिन रह रहे थे ब्याह के। हद होगी। सुन लिया समाचार? कलयुग आ रहा सै, हैं? फिर न्यू कहा करां शर्म लिहाज तो जमा ए ना रही। हाँ, किते काकी ने बेटा लेके भाज गया, किते और भी देखा ना तो डूब गए गाम की गाम में, छोरा छोरी लेके भाज गया सैं। पड़न दे उन्हें, के इस तरह की खबर देख्या करो थाम भी। अरे तो मैं तो देखूं था और एक में फिर ये आगे तो आ जा सैं। कोई ना, थम इन बातां ने छोड़ो ने, न्यू शुक्र करो, अपणा तो बालक ठीक सै, और टेम सिर छोरा ब्याहेगा, अच्छा सुथरा काम चाल रहा है, दो आन्या का धंधा मिल रहा सै, और के चाहिए आपां ने? स्याणी, बालकां की ओड़ तै तो अभी गंगा नहाए हो रहे सां, छोरी तो ब्याह थ्या के अगले घर की होगी, और छोरा भी तो ठीक काम लाग गया, और भाई बहू भी ठीक आ रही सै, अपणा तो गंगा में जौ बो के आ रहे सां अभी। या बात तो थम सही कहण लाग रहे सो, और ऊं भी दुनिया के बालकां ने देखां सां, सुणां सां इसे एक से, तो डर भी लागे जा सै। अरे डर के, जमाना खोटा आ गया, ना किसे शर्म लिहाज है। अब पहली पर्दा होया करदा, इब मैं न्यू कहूँ सूं बिलदा हो सै सबके भी। दुनिया का, our new कहा करें, छोरियां का दोष हो जा है, आदमियां का दोष हो जा है, अर लुगाइयां की गलती है ना, किसे ने ना देखी। मैं भी एक लुगाई सूं, फिर भी न्यू लगा ले, किसे की हिम्मत ना पड़े आगे तै किमे कहण की सुणन की, जब लोग लुगाई किमे ना कहवै। या बात सही कह सै तू, ये पहली है ना, लाइन दे सै ना, जिद बिगड़ा है काम तो, ना तो किसकी हिम्मत सै, अर कोई किसी ने किमे कह दे, अर किमे ये फोन हो गए, इन फोनां ने डोब राख्या सै। फोनां में तो अच्छी चीज भी आवै सै, वे तो कोई ना देखे ना, न्याऊ चीज पहले देखेंगे, उनने पहले पकड़ेंगे। अर अच्छी चीज ने कोई कोनी देखे, न्यू कहा करे सै, अच्छी तो चालै 1 कोस और बुराई चालै 100 कोस, तो बुरी चीज ने तावले पकड़े सै। फिर अंत भी बुरा ही होया करे सै उसका तो। अर अंत होण लाग रहा रे। तो सरे मरे सै, जेळां में जा सै, कोई फांसी खा जा सै, कोई गोली खा जा सै, माँ बाप की नाक कटवा दे सै, काला मुंह करके भाज जा सै। न्यू कोनी सोचे, अक उनकी इज्जत का क्या होगा? इज्जत का किसे ने वा बात सै, डर ए ना लागता। जे इज्जत ए समझे तो ये काम होंदे कोनी, फिर समाज ए सुधर जा फिर तै। अर फिर आप ही भी देख के ये काम लाग गए। न्यू कहा करे, ऊत गए चिट्ठिया, बाचे सत्यानाशी। छोड़ न, दुनियादारी सै, किमे करो, कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, आपां ठीक होणा चाहिए। आपां तो ठीक ए सै, ये थम देखण लाग रहे खबर, जिब कहण लाग रही सूं मैं तो। हाँ, अर अपणा ठीक सै, ये छोरा सै, बहू सै, अर तू फ्री हो रही सै, अपणा पूजा पाठ करया कर। अर एक वो बाबा जी 41 दिन का धूणे बैठ्या, तपण उड़े चाल्या करांगे, उसकी सेवा करके आया करांगे, किमे हाथ तै दान धर्म हो जा। अरे, या बात तो सही है। और भजन सुण्या करो, इब है ना राम के नाम लेण के दिन सै। अरे, मैं तो 15 साल का था ना, जिद भजन सुणने भी लाग्या था और गाण भी लाग्या था, इब भी सुणा दूं तने भजन। हैं? तो मन्ने बेरा ही सै, सुणा देगा। हाँ, फिर? हाँ, वो तेरे लाई सुणा दूं, अरे, गई ले भजन भी को सुण के गई ने। चाह पाणी तो पी ल्यूं, नहाई थी। अच्छा, ठीक सै, मैं भी जाके आऊँ सै वो बाहर। चाह पी लियो। निशा। हाँ, माँ। कर दी साफ सफाई? हाँ, कर दी। मैं न्यू कहूँ थी, थोड़ी सी तो चाह बना ले। ठीक है। न्यू करिए, बेटी, चीनी तू घणी गेर दे सै, थोड़ी सी कम गेरिए। और चाह पत्ती चोखी उबाल्या कर, चाह में रंग चढ़ जा। तो माँ इब चाह पत्ती जब उसमें ढंग तै पड़े ना गी, तो वा उबलेगी के? थोड़ी देर उबालेगी ना सही, तो वा सही पक जाएगी और बढ़िया कड़क चाह बन जाएगी फिर। ठीक सै, बनाऊं। और यो, मन्ने न्यू कही थी, यो झोला सै ना, यो उड़े धर दिए तेरा बाबू वाला कमरा में, वो सब्जी ल्याण जागा तो इसे में लिया होगा। कोनी याद रही माँ, इब के के काम करूं मैं, थक जाऊं सूं। ले थम बैठो। हद होगी भाई, पहले हम भी तो खेत का और घर का और घेर का और के थोड़ा काम करया करते, इब दो कामां में थक लियो सो ताम। तो माँ, थारे टाइम में तो खाण ना खूब मिल्या करता, घर में कै कै डांगर बंध्या करते, और आज देख ले, एक गां बांध के भी राजी कोनी कोई। राजी क्यूकर हों? काम करणा पड़ जा। खावां सैं आजकल ये पिज्जा, चाउमीन, बर्गर, हो रही है ना इन्ने बरगी, हिम्मत तो कोनी आजकल आलियां में। फिर माँ, मैं तो ये चीज भी ना खांदी, मन्ने क्यों सुणान लाग रही है तू? तन्ने ना कहूँ मैं, ये देखां सां बाहर लिकड़ां जिब रेहड़ियां पर खड़ी रह सैं खाण खातर। जब कहूँ मैं तो तू भी आजकल आलियां में ए सै, फिर मैं न्यू थोड़ी कहूँ अक तू मंगा के खावै सै। ठीक सै, मैं चाह बणा द्यूँ इब? हाँ, बणा ले चाह तो। अर देख, थोड़ी बेटी चीनी हाथ डाट के गेरिए, जी भी खराब हो जा गर्मी में। ठीक सै। हैं? बणा दे, दो एक कप बणा लिए। हाँ, ठीक है, बणा द्यूँ, दो एक कप बणाऊंगी। तावली बणा ले, फिर वो तेरा बाबू जागा। आगा देख के चाल्लै कोनी, फुटती हांडेगी। मैं जाणू कौन सी सिर में लग गई। के चीनी चुनी किन गेरा करे। भगवान, के ठा होगा इसने। अपणी दो कप बणा लिए पाछे मैं भाड़ में जाऊं, मैं चाह ना पीऊं, मैं खाऊं पीऊं कोनी। लगा दो ताला सब क्यांए का मेरे ऊपर। आवे है, ऑर्डर मार के चली जा है, बना दे दो कप चाह। राम भी कदे आंधी चला दे सै, कदे बूंद। अरे भाई, बस घर तै लिकड़ूं हूँ इब। लिया तू भाई कितना अपना बारणा का। ठीक है। ले बाबू, ऑफिस में जाऊँ। ठीक सै बेटा, देख काम तो करणा ही पड़ेगा, काम करे बिना के सरै सै? हाँ, पार भी ना पड़े। जब काम नहीं करांगे तो लोग ताने देंगे। ताने के, अरे फिर सरै भी तो कोनी घर ने बैठी। अरे तो तू ब्याह थ्या दिया, पहले तो दूसरी बात थी भाई, कुंवारा था। वो तो सही है बाबू। अरे इब तो भाई कमाणा ही पड़ेगा, इब दो पेट सैं, आगे तीन पेट हो जाएंगे। तो बाबू, मैं तो कमाया पहले भी करदा, अर ब्याह भी जिब्बे गया हूँ, मैं काम लाग रहा था, नहीं आजकल इन कित बन्नो धरी है। और ये हांडैं टोल के टोल गाम में, क्यों काम तो करे कोनी, और सगाई आला होगा ना, तो पहले न्यू ही पूछेगा, अक छोरा काम के करे सै, तो पहले तो या बात बताणी पड़ेगी। ना बाबू, एक बात और सै। वो रामफल वाला छोरा रुपये मोटे कमावै है, इस तले नु घणा ना बढ़दे, बैली सै। अरे बैली, मैं इनको धरती पर जितने बैल हैं ना, उसमें से, अरे एक बात बता, बैल करे उसका सबने बेरा पड़े, रिश्तेदारियां का बेरा पड़ जा सै। हाँ। और सगाई वाला तो बूझ जागा जी, किसा सै छोरा, तो बता ना जी, वो तो बैल करे सै। हाँ, जे घर के नहीं बताऊं तो कोई किते रिश्तेदार लिकड़ जाया करे, वो बता दिया करे असली। कोई बात ना बेटा, उन्हें छोड़, कुआं में पड़न दे, जो जिसा करेगा ना, उसा भरेगा। तू एक काम कर, एक दिन की छुट्टी ले ले। छुट्टी ले लूं? किसी बात करे बाबू, एतवार की छुट्टी हो तो है मेरी। बेटा, एतवार की छुट्टी हो सै, वो तो मन्ने भी बेरा सै, फिर अगले की भी एतवार की छुट्टी हो सै, बिना एतवार छुट्टी ले। तो अगले किसकी बाबू? अरे, क्या की? कोर्ट आलियां की। कोर्ट आला की? हाँ। के लफड़ा कर लिया तन्ने? किसने केस कर दिया? अरे किम्मे लफड़ा कोनी करया, तू भी सै ना दो डंग आगे चालेगा। मैं जो कहूँ सूं ना, उतनी सुण्या कर। बाबू, मैं भी न्यू कहूँ हूँ, वकील और डॉक्टर जितना बचा है ना, उतना बढ़िया हो सै। कोर्ट के फैसले हो जाए हैं ना, क्यों कै साल में जाके सुलझ जाए हैं। ले, तू मन्ने सिखावैगा, मैं तेरा बाप सूं, तू मेरा बाप सै, काम को ना उतना कोनी करे, तो उसके चुगने काटेगा। तो काम भी होगा, काम तो बताओगा कुछ। तू छुट्टी ले ले, फिर मैं काम भी बता दूंगा। छोरा ने जानती बाहर होण लाग रही सै। जाण ना मैं के इसके जेवड़े बांध राखे सैं, चल्या जागा। आ लिया सोनू भी मैं खेलता है। अरे सोनू, आप हाँ। जा। और ना दे इतना हूँ बाहर। वो पापा करण ला रहा साला मोटरसाइकिल। हाँ, ठीक सै, तो तन्ने काम कही सै ना, वो कर लिए। ठीक सै। सोमवार, मंगलवार, शनिवार तक कदे छुट्टी मिल जाओ। इस हफ्ते तो छुट्टी मिले कोनी, ऑफिस में काम बहुत ज्यादा है, अगले हफ्ते छुट्टी ले लूंगा। ठीक सै? चला, अगला हफ्ते ले लिए। बैठ जा उरन, उरा आके बैठी सै, नू कोनी। जगह तो कोनी थी, बाबू बेटा ने खाटे रहा। तू भी, मैं नू कोसी, मेरा मुंह तक में निकल जाएगी। हाँ, हाँ। हीरा का किसने बांटा है? हाँ, तू मेरा धणी बनना हो रहा है। ए भगवान, मैंने वो के जिक्रा करो थे कोर्ट का? स्याणी, जिक्रा नू करूँ था। देख, अपणा छोरा सै एक, अर लायक सै, छोरी दी ब्याह, हैं, ये एक किल्ला जमीन का सै, अर यो घर सै, यो इसका नाम कराए दो जिंदा जी। नाम करा दूं? हाँ। ये तावळ लाग रही सै, न्यू बताओ। और तावळ के थी, आप ही बूढ़े होंदे जावां सां, के बेरा, पांच रहे इतनी आस कोनी, आज जीवां सां तड़के मर जावां, हैं? इब नाम कराए दे तो ठीक रहे। इस बात का तो ले किसे ने ना बेरा, ठीक सै, फिर भी न्यू कहूँ के छोरा एकला है, छोरी भी तो सै। हूँ बावली बात करण लाग रही सै, छोरी ब्याह दी, थ्या दी, इब छोरी सै अगले की, अर छोरी का तो इतना हक रहे, माँ बाप भात भर दे, चुचक दे दे, इतना ताई हो सै। जमीन में घर में क्या का छोरी का हक हो सै, ये सुण्या है? तो जाम तो वा भी राखी सै। जाम तो तू भी राखी थी, तू ल्याई थी गेल ते, हैं? उरा आगी, तो तू आधे की हकदार सै, न्यू अपनी छोरी आगे हकदार सै सासरे में। ठीक सै, फिर भी सोच लियो एक बारी, जमीन नाम करवाणी ठीक सै के पहली बालकां के? हाँ, करवा देंगे। एक बात बता, अपने मरे पाछे भी तो इनके नाम आओगी छोरे के, अक और किते जाएगी? इस तै अच्छी पहली करवा दे नाम, के दिक्कत आवे है? तड़के और कोई बेरा कोनी, चाचा ताऊ रै कोई भांजी मारे, कोई अड़ंगा गेरे, इस तै अच्छी तो अपना काबू साचा पहले ही कर द्यां। ठीक सै ले, थमने मन बना ए लिया, तो मेरी थोड़ी मानो सो थम। फिर भी मैं तो न्यू कहूँ हूँ, इब्बे रहण दो, कोनी संभलेंगे इन पे। संभलना के, न सर पर ठाणी सै, कोर्ट में जाणा सै अर वकील करणा सै, वो कागज तैयार कर देगा, रजिस्ट्री करा आऊंगा। इतनी ए तो बात सै। हाँ, इतनी ए बात सै। तू क्यों माड़ा मन करण लाग रही सै? माड़ा मन तो ले मैं के करूँ थी, फिर भी छोरी खातर थोड़ा सा न्यू हो रही है। भाभी राम राम। राम राम। ठीक सो के? ठीक सूं, मेरा के हो रहा? डरा दी थी तन्ने तो। आज क्यूकर याद आ गई घर की? आए भाभी, इसमें याद आने वाली कौन सी बात होगी? दो तीन दिन हो गए, माँ बाबू तै बात भी ना होते और भाई तो फोन भी ना ठावै था। मन्ने तो न्यू सोची बेरा ना के बात हो रही है, ले चाल के देख लूं। तू ना थोड़ी सी कम सोच्या कर, तन्ने सोच ली अर वा बात बन गई। आदमियां नै काम हो सै, अर तन्ने न्यू बेरा, तेरा भाई ऑफिस में जावे है, उसने इसी ए तो छुट्टी मिले है, इसा ए टाइम मिले है कि मगर टाइम छुट्टी मिले तो बाबू काम बता दे। अर तू सोचे है, बेरा नी के हो गया। अच्छी सोच लिया कर कदे। भाभी, चाह नै पाणी नै, अर तू न्यू भी ना कहती, चल ननद भीतर नै हो ले, भीतर बैठ के बात करांगे, उई औखी औखी बोले। चाह पाणी साल 6 महीने में आवे ना इंसान, जब पूछ्या करे, हर रोज रोज आड़े खड़े रहवे, उन तै के चाह पाणी पूछणा। आजा, तेरा ए घर सै। के बोलण लाग रही भाभी, 5-6 महीना में तो मैं ईब आई हूँ, कौन से तीसरे दिन आके खड़ी होगी। चल ठीक है, इन बातां तो छोड़, न्यू बता माँ बाबू कित हैं, ठीक ठाक हैं के? ठीक सै, उनकै कौन सा गोली लागे है। आजा, भीतर सै वे भी। भाभी, शुभ शुभ बोल ले ना, गोली लागे मेरे दुश्मनां कै, मेरे माँ बाबू कै क्यों लागे बता? हाँ, वे दूसरे कै गोली मार दे। बैठ जा, ले आऊं हूँ बुला कर ले। भगवान, इस बहू को नी पाया नीचे बेरा ना के आ रहा है। राजी खुशी तो पूछणा बाड़ में गई, अगले बालक बच्चे ठीक हैं के, सासू ससुरे ठीक हैं के, आंधे सर पर चढ़ गई। माए, हाय माँ, करड़ी ए लुक रही थी। न्यू भी कोना बेरा कि मेरी छोरी आई, ले राजी खुशी पूछ ल्यूं के। के बात, ठीक ठाक सो के थम? ठीक सूं, लेट गई थी और आंख लाग गई थी, बस सोती पड़ी थी मैं तो, सुणी ए कोनी तेरी आवाज। अच्छा, मेरे बाबू ठीक सै? ठीक सै तेरा बाबू। न्यू बता, भाभी कै के हो रहा है? के बात होगी? और मैं तो गेट में तै आई, जब सर पर चढ़ गई, कति खाण नै हो रही थी। बेबे, मन्ने भी को बेरा नी के हो रहा सै। इब तो सारयां नै न्यू ए बोलै सै। क्यों, ठीक ना रहंदी के या? के ठीक रह सै, बेरा ए कोनी। इसमें तो एकदम ऐसा बदलाव आ गया, तो कदे ना दिखती या, अक न्यू बोलेगी। ताई बाला धोरै तो ना बैठै है या, कदे सिखा देंदी होगी, वा चुगलखोर लुगाई है, उसके धोरै मत ना जाण दिया कर। घर तै बाहर तो इसी जांदी किते दिखदी कोनी, बेरा कोनी फिर घरां ए घरां कौन सिखावै था इसने, हैं? अर कहणिया भी कौन सै? अर ऊं तो तन्ने बेरा ए सै, मैं बेफालतू तो कदे किमे कहूँ ए कोन्या। तो माँ न्यू थोड़ी ना होया करे, पहली तो माँ आया करदी जब राजी हो जाया करदी, अर इब इसकै तो सत्तर माथम तोड़ी पड़ रही थी। तमने तो ठीक ठाक रात दी होगी। ये ठीक ए सै, जो किमे सै। तेरे बाबू की थोड़ी सी आसंग सी कोनी, दवाई की कही थी, न्यू माथा में तोड़ी गेर ली। टिंगर ताई कही, वो भी न्यू बोल्या, 70 काम है ऑफिस में, यो थारे लायक काम कोनी बोल्या। क्यों, यो के मतलब होया बोलण का? न्यू कह दे थाम ना काम आओगे तो कौन आओगा? बाहर का करके जागा? न्यू कह दे, यो तो थारा फर्ज है। जब बुढ़ापा में सेवा ना करोगे तो कद करोगे? न्यू कह दे। हाँ, म्हारी तो सेवा होण लाग रही सै। देखां सां किसी की सेवा बणै सै बस। मेरे बाबू की दवाई खत्म हो रही होंगी। हाँ, जब तो कहूँ दवाइयाँ की कही, जब तो इसे जवाब मिले। खैर, छोड़ इनने तो, कोई बात कोनी। ले, वा पर्ची दे दे और वा दवाइयाँ के पत्ते दे दे। ले, मैं ल्या दूंगी, बाबू की दवाई खत्म हो रही तो। ये उड़ै धरी पर्ची, तेरे बाबू कै सिरहाणा पावैगी। और देख, आराम तै ले जाइए, आंख लाग रही उसकी, सुत्या सै। बाद में पीऊंगी चाय पानी, या दवाई ले आऊं पहले। देख ले, छोरियां नै तो न्यू कह दे, पराई सै। देख ले, आंदे को चाह पीण को पाणी, और माँ बाप की इतनी सोच हो है, अक बोले आके पीऊंगी चाह पाणी। देख ले, न्यू ए तो कह्या करें, बेटी तो बेटी हो सै। बेरा ना क्यां में बड़ रही है, फोड़ के छोड़ेगी सारे डोबरियां ने। कौन बड़ गया? कौन बड़ेगा? तो बिल्ली बड़ रही होगी रसोई में। बिल्ली क्यों, बला सै। तेरी माँ बड़ रही होगी ना तेरी बेबे। बेबे? बेबे कद आ गई? आ ली तड़कै ए। ले। तू गया था ड्यूटी पे। हाँ। और उसके घंटे के बाद मैं आ ली थी। बेरा कोनी, पहले तो फोन करके राजी खुशी पूछा करदी, दिन में चार पाँच, छह छह फोन आया करदे, आज वा आ ए ली रे। हाँ तो? मैं तो एक बहुत बढ़िया खबर सुणाऊं था तेरे ताईं, मूड ऑफ हो गया मेरा तो। ते तेरा तो हो ही रहा, मेरा भी क्यूकर? मन्ने तो सुणा दे, मैं तो तड़के की आड़े सूं। अच्छा, न्यू को था, मन्ने शहर में प्लाट ले लिया इब। सच्ची? सच्ची है, अरे चेजा लगावां। चेजा, फिर? फिर के, महीने भर तै तैयार हो जाएगा, फिर शहर में रहवांगे आपां। अच्छा, इब तू चेजा लगाओगा और महीने भीतर तन्ने घर तैयार मिल जाएगा, हैं? अरे आदमी। अरे ठेके पे देवांगे, फटाफट काम ना चलेगा, देखी जी। सही, बोझड़ा पल्ला पड़ रहा है मेरा तो। ले भाई। एक महीने में घर तैयार हो जाएगा। मिस्त्री न्यू कह 20 दिन में तैयार कर दूंगा कोठी। ठीक सै, करवा ले। फिर उसके बाद में चालणा कद सै उड़ै? अक आड़े रहोगे किराए पे? आड़े के करांगे रह के, पागल सै, आपां ए रहवांगे उड़ै। न्यू बता, इतनी दूर ड्यूटी करण जाऊं सूं, फिर आऊं सूं, कितना टाइम वेस्ट हो जावे है, ना आराम करण पांदा, ना कुछ और। या बात तो सही कहो हो, सारा टाइम तो न्यू ए चल्या जा है, ना कदे बैठ कर ना अपनी घटी बधी की बतला सकते। 24 घंटे उठते के साथ इनका माथा देख ल्यो, बस मेरा तो माथे में त्योड़ी पड़ी रहवे है। हंसणा ही भूल गई मैं तो, तेरी बेबे के आए बाद में। तो बेबे कौन सी जड़ घाल है, चल जाएगी 4-5 दिन में। अच्छा, जड़ घाल के? थारा तो वो काम सै, मेरे घर नै जाए पाछे तो तेरी जड़ ना हल्लै, अर तेरे घर में आए पीछे तेरी भाण की जड़ ना हल्लै। इसे सो तम दोनों भाण भाई, ना डटेगी पूरा एक। कोनी डटेगा भी ना पूरा, उसने बेरा सै, दो सूटां का लोभ सै, वो चीज तू तड़के जाती है, वो तड़के शाम ने चल जाएगी आड़े तै। सै उसने सूटां का लोभ, नंबर तो इसी ढाला बनावे है, अक बेरा नी आड़े तै के ले जाऊं मैं। किम्मे ना ले जावा, अर ना मैं ले जाण दूं, तू चिंता ना कर। अरे एक काम कर, वो बाबू की गोली वाला पत्ता ल्या दे, वो सामण रही दवाई, वो और ल्या दूंगा मैं। फिर नून कड़े धरे हो तो बाबू के कमरे में है, और गोलियां का पत्ता तेरे ते ल्या के दे के ना करूंगी के? क्यों? तो और कौन ल्यावेगा दवाई? दवाई तो आ ली। आ भी ली दवाई? और तेरी भाण गई आते के साथ भाजी, मेरे बाबू की दवाई मैं लेके आऊंगी, मेरा भाई ना ल्याता तो क्या हो गया, नंबर बनाने खातर है। अच्छा, तो बेबे तो पार पड़ जाएगी बाबू की? मन्ने के बेरा, पड़ रही, मैं तो तड़के के कमरे में तै ना लिकड़ ली हूँ। और वे दोनों माँ बेटी और बाबू तीनों जणे खी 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 न्यू हंसतिया की आवाज आवे है। अच्छा, तो तू सुन तो ले यार, के बतलावें थे इसी बात? मेरे बस की ना है भित्ता की ढाला कान लगाने। किम्मे बस का ना है तेरे, जच ली मेरे बात। के बात बोल देगा? तू भी बीमार सै के, तेरे ते भी दवाई दवाई के लाऊं? खांसी हो रही सै मेरे तो, वो धसका बैठ गया। गई थी परे नै, तेरे बाबू वाले कमरे में झाड़ू काढण। अच्छा। खर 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 खर, एक तो इतना रेत चढ़ा पड़ा, तेरी माँ इतना भी ना कर सकती के? और काम छोड़, देख मैं और ते किमे करवांदी कोनी, कम ते कम अपने कमरे में तो झाड़ू पोछा कर सके है। नू बेरा बूढ़ा बीमार हो रहा है, आड़े खांसी, खुर्रा, थूक थाक सब कुछ उड़े गेरे है। तो बाबू भी कितनी बेशरम सै, वो रेत आला तो हला उधरवा ले है, और फिर भी बड़गम सारा फर्श पे फेंक के मारे है। बाबू, इब तो आराम होगा ना थोड़ी बहुत? भाई, के आराम सै, किम्मे आराम कोनी। अरे बेरा न बीमारी का, 50 डॉक्टरां की दवाई ले ली, फिर आराम नहीं होण लाग रहा। बढ़िया ना, अच्छे से डॉक्टर धोरै एक जगह दवाई ले लो, उस जगह बढ़िया है, जगह जगह धक्के खाण तै तो बढ़िया। अरे बढ़िया तो बढ़िया डॉक्टर ने दिखा लिया, यो कदम वाला नू बोले एक नंबर का डॉक्टर सै, इसमें भी दिखाया है, दवाइयां का बत्थड़ बांध दे सै, और भाई रुपया बत्थड़ बांध दे सै, और किम्मे कोनी होण पातो। फिर मैं नू कहूँ थी बाबू, अक थम मेरे गैल चाल पड़ो, मेरे हिसाब तै ये तो सेवा पाणी करै कोना। ये तो भाई किसी सेवा पाणी करे, सामने बेरा ए सै, फिर बेटी नू कहा करे हैं, माँ बाप सै ना बेटी घर अच्छा कोन लागे। अरे तेरे घर का पाणी कोन पीवां हामी। बाबू, अरे बीमारी में बेटी नै सेवा ना कर सकदी के? बेटी ने भी तो पैदा कर राखी है। सेवा तो कर सके है बेटी, जिद्दे तू बुलाई सै, फिर उड़े तेरे सासरे जाओ ना, उड़े सुथरे ना लागां। लोग के कहेंगे, हैं, अक बेटा बहू सै और छोरी के पड़े सै। जब बेटे बहू काम के ना होवे तो मजबूरी में जाणा ही पड़े बाबू, और के करां। अरे इन बातां ने छोड़ो, चल थम मेरा उड़े ना जाणा चाहते ना, तो मैं नू करूँ हूँ, उड़े घर ना फोन कर दूंगी, संभाल लेंगे इतना, और मैं अड़े रुक जाऊं फिर। हाँ। थारी सेवा पाणी तो कर दूंगी। हाँ, नू कर ले बेटी, बटेऊ ने फोन कर दे, नू कह दे ना, मेरा बाबू आसंग कोनी, मैं कोई दिन रुक के आऊंगी, महीना 20 दिन बेटी तू ही रुक जा। और के करूं बाबू, थारी या हालत मेरे पर तो कोन देखी जावे। अर यो छोरा पहली तो बड़ी बड़ी बात फेंक्या करदा, अक मैं तो माँ बाबू की न्यू सेवा पाणी करूंगा, बहू आ जाओगी जब कति हाथां पर राखांगे। अर इब या लाल लुगड़ी आली इसी आई, इसे का गुलाम हो गया यो। अरे किसी सेवा करेगा, वो तो आपकी ड्यूटी पर लिकड़ ज्या सै, हैं, अर या बहू भीतर काम लागी रह सै, बोलना तो बोल ले नै, हैं, आप आपका धंधा लाग रहे सैं, माँ बाप कुएं में पड़ो उनकी ओड़ का, इननै के लेणा है। बाबू, मैं मानू हूँ कि काम भी जरूरी है, पर काम के साथ साथ में माँ बाप की सेवा भी जरूरी है ना। अर इसी कमाई के काम बाबू, जब म्हारी बीमारी में माँ बाप का साथ ही ना देवेंगे, अर वो कह्या करै ना कि इसा सोना के काम जो कानां नहीं पाड़ै। बेटी, तू समझै है या बात, वह तो कोन समझदे। देख ले, तेरे धोरै तो एक बार फोन करया था, तू तो भाज के आगी, फेर उननै ना कोई परवाह कोनी। मेरा फोन तो ठांदे भी कोन्या, नू भी कोन बताई कि बाबू की तबीयत खराब हो रही है। क्यां नै बताऊं थे, उननै नू बेरा था ना, अक छोरी आओगी तो किम खर्चा लगेगा, किम सूट देणे पड़ेंगे। बाबू, ना तो मैं सूटां की भूखी, ना मैं रुपयां की भूखी, सब क्यां की मौज है। तमनै भरया बठूला परिवार में ब्याह राखी हूँ, बहुत बढ़िया घर परिवार देख राख्या है, इज्जत की भूखी हूँ मैं, वा इनतै होंदी कोन्या। ये के इज्जत करणी जाणै सैं, इननै के बेरा इज्जत का? अरे तीरथ होया करै बूढ़ा तो, उनकी सेवा करणी चाहिए, भगवान हो सै घर का, फेर ना। अर एक बात बताऊं, दो टिंगर हो ना, सरे एक तो सेवा करा, यो छोरा भी एक रह गया, इसनै नू शर्म यो न्याल करा, इसा वो दूसरा न्याल करा रे, ठीक है। वाए बात है, या तो परंपरा चाल रही है कि अपणी वंश बेल आगे बढ़ाणी होवै, जाति नी किसे कर्म के ना है, अर सब एक जिसे भी ना होया करैं। बात नहीं तो इसे इसे भी बालक हैं जो माँ बापां नै कदी पलकां पर राखैं हैं, यो म्हारला बेरा ना क्यूकर डूब रहा है निकम्मा। भाई बताऊं के, यो कोन डूब रहा, यो मानै बहू की बात है। Our new कहा करै सैं, बहू तो छोरयां के गेली होया करै सै। इब उसकी बात मानण लग गया ना, वो शिकायत दे, फेर क्यां नै बूझै था यो। तो एक बात बता बाबू, या सिखाण लाग रही है, इसका माँ बाप कोन्या, भाई भाभी कोन्या, हैं? इसके भाई भाभी इसकी माँ बाप गैल नू करेंगे, फेर इसका कै मन बीघा की कटेगी, इसका दुख ना होगा? इस बात नै बेटा कोई कोन सोचदा, हैं? अर ये तो नू सोचै सै, हाँ, अक हम सांझ पहली मर जावां, इनकी रांद कटै। क्यां खातर अब बोझ हो रहे, हाँ, मीन पर। क्यां खातर बोझ हो रहे हो? मैं क्यां खातर हूँ? मैं करूंगी थारी सेवा, जब तक तू ठीक नहीं हो जाएगा ना, मैं नहीं जाऊँ इस घर तै। ठीक है, मैं फोन कर दूंगी, चिंता मत ना करो। सारा आड़ै कट्ठा हो जाएगा। नाटूं थी इस कूण में ना धरै गभलियां नै, पर ना मानना तो कोनी। आए, यो काम सुथरी ढाल तो कर लिया कर, देखिए रेत। हे बरमा, रेत है, अर यो ना दिखता तन्नै, वो दिख गया, यो ना दिख्या। तो दांव सिर काढ़ ले, बारी तो काढ़णी है इसे। ऊपर ऊपर का मार लिया होगी बस। हाँ, ऊपर ऊपर का मार ले, फेर इसतै आच्छा तू ए मार लिया कर ले झाड़ू। हाँ, फेर तेरा के बनेगा, न्यू बता दे। मेरा के बनेगा, जब मैं काम करण लाग रही हूँ, तेरे तै ना सबर आता के? टोका टाकी हर चीज में करणी। तो मन्नै सुगलवाड़ा कोनी सुहावै, काम करै ना तो साफ सुथरा करै। मेरी बात सुन, यो घर म्हारा है, थारा टाइम जा लिया, इब मैं अपने तरीके तै चला रही हूँ ना, तो बैठ कर आराम तै रोटी खा ले, ठीक सै? अच्छा, जीवां सां इबे हम, मरे कोनी, थारा घर आली आई सै। कल मर भी जाओगे। अर बुढ़ी, तेरे में तू ना बोलती, तेरी वा टींगरी बोलै है, जो तन्नै बुला राखी है। आए, भाण बेटी तो घर नै आया करै सै, थम तो बुलाओ कोनी, इब मैं भी ना बुलाऊं के? छोरी तो आवेगी। बेरा तो मन्नै उस दिन लाग गया था, जिस दिन मैं झोला ठाकर नै बारणे आगे खड़ी होगी थी, भाभी मैं आगी। कितना धन जोड़ रही है देणे खातर उसतै। हम मांगै जब तक, जब कती नू पल्ला नू दिखा दिया करै, खाली झोली पड़ी सै म्हारी तो, किम्मे कोनी, हैं? हे भगवान, न्यू बता दे, थारे तै कद के कोनी दिया, के कोनी करया थारा? रहण दे माँ, रहण दे, के कोनी करया। मैं तो किमे करण की कह दूं ना, जब बै नू कह दे, तेरे बाबू की तबीयत खराब हो रही सै, मेरे नू हो रहा सै, उसके नू आग लाग है, मेरे नू आग लाग, के बात है? मरोगे थम किसे दिन, अक नू आग लागती रहेगी थारे में, सुलगे जाओ 24 घंटे। काम बताया नी, फलाणे धोरै जाणा था, ये तेरे बाबू तै दवाई देणी थी, ये मेरा तो यो काम याद आ गया, ये मन्नै तो वो काम करना, तेरे 70 बहाने चालेंगे। आए, बहाने क्यों थे? किम काम हो, वो ए बताऊं सूं, झूठ तो ना बोलूं। अर दूसरी बात, छोरी तै लिए दिए मन्नै जिच्छा कोनी करै, तीन गुणा उल्टा दे सै भगवान। चाहे 10 गुणा देता हो, पर या ना, या थोड़ी दया दृष्टि म्हारे कान्या भी कर ले, तेरा बेटा भी सै, उसके घर कान्या देख ले। मैं तो देखण लाग रही सूं, फेर मन्नै लागै तन्नै ना रिश्ते दिखदे, ना सासू दिखै, ना ननद। ना, मन्नै तो किमे दिखता ए कोनी। भाजगी मैं तो इस घर तै, छोड़ के चली गई होंगी। आपे बस आ रही है ढूंढने, ल्या दी होगी तेरे छोरे कै कोई दूसरी बन्नो। हद होगी भाई, बहुत बोलण लाग गई। बहुत बोलण, हाँ, बोलणा भी मेरा ही दिखै है। कम तै कम नू तो सोच लिया करे कि इस घर में रह रही है, इस घर ने बसा रही है, तो इसकी नू तो राख ले। अक म्हारा के ब्योंत था, हम क्यूकर रह रहे थे, या क्यूकर आई थी, इसने के करया सै? पर ना, कह्या करे ना, अक बहू आगी ना, घर का बंटाधार हो गया। माथा तो बहू का ही फूटेगा। सासू ने तो चार लुगाइयां में बैठ के चुगली करनी, ए म्हारी बहू तो नू करे सै, ए म्हारी बहू तो नू ना करती, ए म्हारी बहू ने तो आज यो काम करया था, और मन्ने कह दी बेबे म्हारे तो लठ बाज गए। ये करण तो जाया करे बाहर। हे भगवान, तेरा है ना, यो मन का संकट मिटा कोनी। क्यों? तेरा तो नू बहम हो रहा है कि मेरी सासू चुगली करे है। घर की बात कोई बाहर बताया करे सै के? क्यों ना बताती? कोनी मैं। ओ रहण दे, इतनी साफ सूधी भी कोनी तू। घेर में गई थी ना मैं परसों, जब सारी बता दी थी उताई भरपाई ने। आए, के बात है? तेरी सासू लड़ाई करे, तू उसने नू क्यों नहीं कहवे अक माँ मैं काम करन लाग रही? बल्कि वा तो नू कहवे, अक तेरी सासू उल्टी नू कहवे दे, अक या तो मन्ने ऑर्डर देवे सै। वा तो कहवेगी, नू कह थी, बहू क्यूकर रहवे है, लड़े है के, तेरी सेवा पानी करे सै के? मन्ने दी वा धमका, अक म्हारी बहू सै, हम क्यूकर रहो, तन्ने के मतलब है? और बस भिड़ा दिए आपस में चुटली दोनों सासू बहुआं की। हाँ, दुनिया के कहे तै हम भिड़ गए, नाज खावां हां, गू तो हम ना खाते। और मेरे ते फालतू ज्ञान होगा माँ तने, हैं? फालतू ज्ञान बालकां आली हरकत रखेगी तू, छोड़ दे इस बचपने ने। मेरे में बचपना कोनी, तेरे में जरूर सै, ठीक सै। और लोगां की बात सुननी छोड़ दे, ना ढूंढ बसा कोनी। तन्ने बसा दिया था ना, थारा जा लिया टाइम, ये मेरा काम सै, मन्ने देखणा क्यूकर बसाणा। मेरे काम में ना तू तड़ा कर, तू मैं मैं करया मत कर। ठीक सै, कर ले तन्ने जुकर करना। करना है। आवेगी हर काम में भांजी मार के चली जागी, नू ना देखे अक बहू लाग रही है, ले एक आधा काम गेला ला के करवा दूं, पर ना, अपनी चलानी। हम नू करया करते, थारे बस का नू कोनी, कदे इसने किमे दिखे, कदे इसने किमे दिखे, संकट भी मेरे में चढ़ रहा है। नाचूंगी ना खड़ी होके, उधर बेरा लाग जाएगा, हांडोगे पाछा पाछा ताबीज बनवांदे। हाँ, इब की चल ले, और तो खुंड बजवा दिया, और किसे के बजवा दे खुंड इब? मन्ने के कर दिया भाई, मेरे तो टाडण की जरूरत ना है, बता दी है। अच्छा, इब टाडूं भी ना मैं। तो मन्ने के कर दिया? तो घर का तो कदी बिटोड़ा करण हो रिया है कि मेरे शर्मा ले। घर का बिटोड़ा तेरी लुगाई करे है, मैं कोना करती, उसने हाँ, वा तो बेचारी देख, उसके आंसू ना सूखे हैं, बेड पर पड़ी रोण लाग रही सै। काम तै बस रोण लाग रही है, काम ना देख देख के रोवा वा। कुण? काम तो वा करे सारा घर का। फिर कौन करेगा? तो आड़ा की है ना? हैं? तो फिर तुझे क्यों कहा काम ना करदी वा? मन्ने कद कह दी काम ना करदी वा? इब कहण लाग रही, काम तो रोण लाग रही है। रोवेगी फिर, काम भी करा है, रोवे भी है फिर। तेरे कारण रोण लाग रही है वा। मेरे तो फालतू बोलने की जरूरत फालतू तू बोलण लाग रही, सही है? आंगली नीचे करके बात कर रही, तोड़ दूंगी आंगली ने। रहण दे, बड्डी रहेगी मेरे से। नहीं तो ये फोड़ दूंगा तेरा मुंह। कोनी फोड़ेगा, तू फुड़वा देगा उड़ने। रहण दे, डट जा, बस जान दे मेरा। तू माँ बाबू का स्यामी बोल बोल के हिल रहा है, और मैं तोड़ दूंगी तेरा उड़ने। अच्छा, किम्मे ना होगा तेरे पा, इसी बल्ले वा तेरा घर संभाला जाके, आड़े पलाथा मारी कौन बैठा है रे? मैं तो अपना माँ बाप ने संभाल रही हूँ, जो फर्ज तन्ने पूरे करने हैं ना, वो मैं पूरे करने लाग रही हूँ। लोभ में, तेरा लालच में, तन्ने धन चाहिए ना? मन्ने चाहिए है धन। और के तो? धन तो तन्ने चाहिए। तू मार दे, मैं भूल जाऊं, सच्ची। हैं? क्या हो गया के? क्या शर्म ना रे, सॉरी क्या? शर्म आवै तन्ने? हाँ, शर्म, इस नाव के शर्म है? शर्म करना नहीं बुढ़ंगड़ है। कमीण। दिमाग से तो बाहर आने लग रहा है। हैं? एक रू। तो कि मैं नहीं कह देगा, बता दी इतना। ठीक है, डट जा। सच्ची काट कर वो तेरे फाड़ कर दूं मैं। हाँ? डट जा बेटी। तोड़ के रे, मन देख। अरे कमीण, तू तो सेवा कर नहीं सकता। अरे छोरी बुलाई सै, इसे ते भी लड़न लग रहा है। आपका लालच में करना रे सेवा, के दुख सै तन्ने बता दे ना। हाँ? तेरे खातर के के कोनी करया रे? किन्ने कोनी करया? सारे माँ बाप आपको औलाद खातर करे हैं, तन्ने ना करे किमे? औलाद भी माँ बाप खातर करे है। हाँ, तो करो रे इसकी सेवा। अरे सेवा भी करया करे औलाद। हाँ, तेरा नू कोनी बेरा के? ठीक सै बाबू, या ठीक सै। और इस घर ते सार लो तामी, मैं तो चल यार तो फिर। चले जा। हाँ, चल जावा, तो कोई दिक्कत ना है। हाँ, न्यू चाहो तू, न्यू चाहो तू। मैं इनको हाँ, नीचे करके बात कर ले, नहीं बता दी है बे। के बताओगी तू? बता दे तू किन्ने का है तू? क्या हो गया? मैं क्या हो गया के? आसंग से नहीं। क्यों ढोंग कर रहा है बाबू? काम लग रहा है। ढोंग। और के तो? हाँ। इसे कौन सी बीमारी होगी? तेरा 6 महीना ठीक ना होने लग रहा तू। बाबू। हाँ, बस कि मैं कह दो, न्यू हाथ पकड़ के खड़ा हो जाए। अरे, कम तो कम न्यू सोच ले, इसकी आसंग कोनी, कितना बोलण लाग रहा है। तो फंड कर रहा है माँ, और उसने करवा रखे उसने। क्या कर रखे इसने? हैं? क्या कर रखे इसने? कम थोड़ा बहुत तो शर्मा ले। शर्मा रहा हूँ मैं तो। हाँ, और कर ले नाटक है। चलो। अरे चुप हो जा, क्या चुप हो जा, क्या? हाथ नहीं लगा देगी टिंगरी। तो चला जा भीतर। दो कर ले तेरी। खड़े हो। सुनीता। हाँ। अरे मर मेरा, पंडा छुटा है मेरा। चले आ जा। अड़ै बिठा दे माँ एक बार खाट पर, मैं पाणी ल्याऊं हूँ। हाय। किमे लाग्गै है के आराम थमने? किसा आराम सै? मैं बीमारी तै बीमार कोनी घणा, इस टिंगर नै घणा बीमार कर राख्या। आराम तै उठियो। लेटे रहो ना, के उठण नै बता। खाट में पड़ी पड़ी खाट भी खाण लाग जा सै, कड़ बड़ बड़ उठै सै। मैं न्यू कहूँ सूं, इब तो किम्मे जीणा नहीं, भगवान ठा ले ना तो ठीक सै। के बोलण लाग रहे सो? ठीक बोल रहा हूँ। क्या खातर ठा ले भगवान? अरे देख, हमने तो दुख दे दे था, बेटी आ रही ना, उस पे भी हाथ ठाण लागे। अरे उसने के बिगाड़या था इनका? उसने तो किम्मे ना बिगाड़ राख्या। फिर एक बात कहूँ? हाँ। मैं उस दिन नाटूं थी अक जमीन इस टिंगर के नाम ना करवावै, थमने के कही थी, याद सै किमे? स्याणी, मन्नै कोनी बेरा था या कहाणी बण जाएगी के। आगे यो इसा लिकड़ेगा। मैं तो मखा नाम करा द्यां, ठीक रहेगा, तड़कै कोई लफड़ा कोनी पड़ेगा। मन्नै के बेरा, यो तिथ कोनी बूझेगा। ईब क्यों तिथ पूछे थे? जमीन नाम गई हो, वा बात हो री सै, मैं अर मेरा नाथा अर तीसरा का फोड़ूं माथा, और किसे की के जरूरत सै उननै? या बात तो स्याणी ठीक कह सै, फिर गलती मेरे पै हो रही सै। मैं छोरी तै सै ना, इब नजर भी नहीं मिला सकदा। मेरी सोच थी ना, वा और थी। अर छोरी देख, चार चंदे है ना, ऊपर लिकड़ी। एक फोन कर दिए, भाजी आई सै, अक बाबू का के हो गया? वा तो स्याणा अपणी अपणी सोच हो सै। अर बेटियां नै तो बस न्यू ए पराई कह दे हैं, वे तो पराई होके भी अपणी सै, अर बेटे अपणे होके भी पराए सै। ठीक है स्याणी। के बतलाण लाग रही है? आराम ये बता। हाँ, किमे तो ठीक सै भाई। अर देख, बेटी तो दो घर बसावै सै, पीर का भी, सासरे का भी। अरे छोरयां का के कर ले, ये माँ बाप की सेवा कोनी कर सके, एक घर कोनी बसा सके। कोई बात ना बाबू, थम इन बातां लेके क्यों पड़ रहे हो? किमे आराम हो तो थम नू कोनी होण द्यो, क्यों टेंशन लेण लाग रहे हो? जब मैं रही रहे, मत करण द्यो सेवा। अरे म्हारी तो सेवा ना करो, तन्नै उड़ी कोनी स्वाद दी तू इननै। ये बात भाई। सै के आराम की? ठीक सै, तेरी ओड़ का मरो चाहे जीवो, तन्नै के करणा सै? चुप हो जाओ। तू क्यों पूछण लाग रहा? तन्नै के जरूरत पड़ गई भाई? पर याद चाहिए तन्नै? सुनीता, किसी बात पर है? मन्नै तो बेरा लाग गया कि इसने तेरे पै हाथ ठाया सै। रहण दे, मीठी बिजली, तू ही तो अभी गन की। घणा ए समझाया है, गलती मानण आया है अपनी। हाँ बेबे, तेरी भाभी सही कहण लाग रही सै। देख, मन्नै बहुत पछतावा है, तू मेरे तै बड्डी थी, फिर भी मैं तेरे पै हाथ ठा गया। और बाबू। एक बात बता दूं भाई, कुत्ते की दुम कदे सीधी ना हो सकदी। वा बात तेरे में है, तू कितनी माफी मांग लिए, तू फिर करेगा वही हरकत है। एक किमे और जरूरत होगी इसनै, न्यू मीठा बोलण लाग रहा है बस। पड़ा है। भाई। हाँ माँ। हाँ। मन्नै और जरूरत सै। ठीक सै। बाबू की, मेरी माँ की और मेरी बेबे की। रहण दे, किमे रह रहा हो ना, वो और ले ले। अर के हमनै मार दे, घेट्टी में गूंठा दे दे म्हारै। बाबू, इसी बात ना कर, भगवान मेरी ओर भी तेरे लगा दे, मैं तो ऊपर लग दुआ करण लाग रहा हूँ। इसनै और किमे जरूरत होगी, जब ये इतना मीठा मीठा बोलण लाग रहा है यो। यो घर बाकी रह रहा नाम करवाणा, यो और करवा दे माँ नाम। बेबे, यो घर बार तो सै ए मेरा, इसकी कोई जरूरत ना है, क्योंकि इब हमने ना शहर में कोठी ले राखी है, उड़े रवांगे। अच्छा, तो तू या खुशखबरी बताण आया के, अक मैं अपनी बन्नो ने लेके बाहर जाऊं कोठी में रहण ने? फिर जा ना, के जरूरत है माँ बापू तै बताण की या बात भी? तो मैं तो तेरे सामने हो गया था, हाथ ठा के माफी मांगण आया था बेबे। फिर कोई बात ना, हम तो कर देंगे माफ। मांग ली माफी? हाँ बाबू। ठीक सै। हाथ जोड़ के मांग रहा हूँ माफी। ठीक सै, जा बेटा, खुश रह तू। फिर माँ बापू का कौन है? तू उड़ै चला जाएगा तो फिर अब इतना माफी मांगने की जरूरत के थी जब एकले छोड़ने थे? तो बेबे, एकले क्यों है? तू रहिए इनके धोरे। और मैं तो अपने घर में चली जाऊंगी, मेरा भी घर परिवार है। पर मैं तो इनकी वजह से रहण लाग रही थी, नालायक। जे उड़े जाओगी तो छेती ले जाइए। हाँ तो ले जाऊंगी फिर, ले जाऊंगी। ये के बात मारण लाग रहा है? अरे एक बात बता, तू पाल पोस के इतना बड़ा कर दिया, पढ़ाया लिखाया है, ब्याह कर दिया, या गलती थी के माँ बाबू की, हैं? या सजा दी के तन्ने? या ही उम्मीद थी के तेरे तै? बेटी, किसने समझाओ सै? कुपात्र जाम सै ना, इसे होया करे सै। मैं तो भगवान तै प्रार्थना करूँ सूं, हे भगवान, इसे कुपात्रां तै तो बेटा ना हो ना, तो ठीक, आदमी के न्यू तो हो जा, अब बेऔलाद सै। तो माँ बाप नै यो आस होया करै कि ले बुढ़ापा मेरी औलाद मेरी सेवा करेगी। तो करण लाग रे। दुर्गति करोगे थम। न्यू ना पाल पोस के बड्डे कर दे। तो दुर्गति कौन सी बात है? दुनिया रहवै है, बूढ़े के नाम से घर ना रह जा और बालक चले जा उड़ै। बताइए भी इनका जी लागा ना और ना, चौथे दिन झोले ठाए रहेंगे। और इसी बात कोनी कि मैं कदे मिलण ना आऊं, 5-6 महीना मिलण जरूर रहण दिए भाई, मत करिए यो एहसान है, यो एहसान क्यूकर तारेंगे ये? देह बेचणी पड़ेगी ना तेरा यो एहसान तारण की। कोई बात नहीं, ठीक सै भाई, जाओ थाम। जाऊं। अरे बाबू, दवाई टाइम से ले लिए। हाँ। तू इतनी टेंशन मत ना लेवै, दवाई पानी टाइम तै अपणा आप ले लेंगे ये, ठीक सै? बेटी, क्यों इसका मुंह लाग्या सै? इन्नै जाण का फैसला कर लिया तो जाण दे, ना रोको इन्नै। ठीक सै भाई, खुश रहियो, हम तो यह दुआ करां भगवान से। अरे, इतना बेशरम हो लिया कि तू, हैं? खड़े होके चल दिया। तो बाबू ने खुद ना कही सै। अरे माँ बाप तो कति गुस्सा में हो रहे हैं, हैं? गुस्सा में आके माँ बाप ने कह दी, "तू चला जा बाहर, रहने दे," और तू खड़ा होके चल दिया। इतना बेशरम हो रहा है, इतना गिर जाएगा, या उम्मीद तो ना थी तेरे तै मन्नै। मैं तो महाराज जी होंगे, न्यू बताइए भाई, शहर में कोठी बना ली मैंने, इतना में छो मान ला रहे हो, जो गलती करी उसकी माफी मांग ली। माँ बाप तो राजी हैं, तन्नै शहर में कोठी बना ली, पर नू तो देखिए किसका सहारा रहवांगे, इन्हें बीमारां तू छोड़ के जाण लाग रहा, शर्म कोनी आंदी के? ताम ही खुद देखो, मेरे पास सेवा ना बनती, तू घणी सेवा करे है तो ते तो रख ली फिर। तो या बार बार मन्नै या बात मत ना कहो, मैं तो रख लूंगी, पर तू अपनी देख ले ना, तू क्या करने लग रहा है? तो मन्नै मेरा फ्यूचर भी देखना है, आगे हमारे बालक होंगे। अरे, तू इतना बेशरम हो रहा है के? तन्नै तेरा बालकां की पड़ी है। अरे, ये जिंदा जागदे माँ बाप बीमार पड़े हैं, इनकी कोई टेंशन कोना के तन्नै, हैं? और पहले तू हरामजादी, तन्नै शर्म कोना आंदी के? तू तो समझा ले इसनै, पर तेरे तो आग लाग रही है कि मैं कोठी में रहूं जाके। बेबे, देख, जो मैंने पहले गलती करी थी ना, उसकी माफी मांग ली है। ये दोबारा गलती करने पर मजबूर ना कर मेरे ताई तू। तू करेगा, तू करेगा दोबारा गलती? मार ना तू, ठा ना हाथ। इतना बड़ा चौधरी हो गया के तू? मैं बेबे सच्चे मार दूंगा। सांपां की मौसी, सारे बिघन के बीज बोए तो तेरे हैं। अगर तू ही काम के हो ना तो ये ढूंढ बस जा। मन्ने के कही है, मन्ने क्यों घसीटन लाग रही है? इतनी भली ना है, शरीफ ना बना तू, सूधी छिपकली। अरे एक बात और सुन ले, तू आधा किला नाम करवा के के कहवै है? हैं? बड़ा अफसर बन गया तू, बड़ा आदमी बन गया। हाँ, तो नाम करा तो नया कानून यो भी चालू हो रहा है, जिस माँ बाप की तू सेवा ना करेगा ना, तो वह माँ बाप जमीन ना उल्टी अपना नाम करवा सके हैं। तो बहम ना हो तू। अच्छा। या तो हाँ बाबू। दादा लाई सै, न्यू किस तरह ले सका बाबू? डाऊ ले सका है, अगर सेवा ही ना करोगे तो। कानून बन गया यो। हाँ, और ठीक सै, ईब जा, यो राह पड़्या, मैं धक्के मारूं ना, इससे पहले लिकड़ ल्यो। खुला पड़ा है, जा, यो दरवाजा खुला पड़ा है। के कहो थी उस दिन, थारा टाइम जा लिया, हैं? म्हारी के होड़ करेगी तू? हम तो इतना काम करया करते, सवेरे ते लेके शाम ताई, हैं? अर बड्ड्यां की, छोट्यां की इज्जत करणी जाणा थे, अर तू मन्ने शिक्षा देण लाग रही सै। तो मन्ने के गलत कही थी माँ फिर? अच्छा, माँ, तन्ने गलत भी ना कही। इसने के कहा तू? और गलती तो अपना की है, जब अपना ही सिक्का खोटा हो ना, तो दूसरे की मैं ना कह सकते, यो असली रांड का गुलाम है। ठीक है, या बात भी। इतनी फालतू ना बोल। और वो भी माँ बाप का मेरे बस जमीन मेरे नाम आनी थी वा। ठीक हाँ। तो सै या, आनी थी। तेरे नाम। आओ ना, समझ गया ना? अगली ने के बता सै, समझ गया? ईब है ना, हाथ में कटोरा लेके और भीख मांगदा फिरिए, यो घर भी मेरा सै और वा जमीन भी मेरी सै। तो हम सेवा कर देंगे तारी। क्या खातर कर देगा सेवा? कोई जरूरत कोनी सेवा करण की, ठीक सै? माँ, और तो गलती हो रही है माँ, हाँ। हम अपनी गलती ने सुधार लेंगे। गलती तो म्हारे पे हो रही सै, थारे तई पिछाणन में, ठीक सै? और मन्ने राह दिखाओ थी ना, देखियो पड़्या राह, जाओ कमा लो और खा लो। मेहनत तो कमा के खाओगे ना, खून पसीना की कमाई, जिद बेरा पटेगा कमाई के हो सै, और माँ बाप ने कितना किस तरह के करे आयो, अड़े तक क्यूकर पहुंचे हम। हाँ। जाओ। रे, मैं किमी कहूँ ना, इससे पहले लिकड़ ले तन्ने। घणे धक्के मारां ने, और थारी घणी बेइज्जती है, उसतै अच्छा लिकड़ लो। चलो। थारा एक टिंगर सूं मैं। मेरा कोई टिंगर कोनी, मर गया तू आज तक। चले जाओ उड़ते। और के कहता, सेवा कर देंगे। अरे, तेरा निर्भाग तै अच्छे तो हम नौकर राख लेंगे, वो हमारी सेवा कर देगा। कपूत किते का। बैठ जा बेटी। के बैठ जाऊं बाबू, इसने तो कती अति कर दी, थोड़ी बहुत भी दया धर्म को ना रह रही माँ इसका इब तो। बेटी। ये ठीक सै ना, गई ना बीमारी। अर बेटी, तने या बात बढ़िया बता दी, ना तो इनका तो सींग जाम रहे थे। इब इनने बेरा पाट जाएगा, और औरां ने बेरा पाट जाएगा, जो माँ बाप की सेवा ना करे सै, उनमें के दुर्गति बनेगी। ठीक कहो है, आजकल तो यो टेम हो रहा है, जो कुछ माँ बाप पे हो, माँ बाप तो न्यू सोचे हैं, बेटा बेटी का है, आज ना तो काल नाम करवाणा ए सै, बस करवा द्यां। फिर ना नाम होंदे अपणा असली रंग दिखाणा शुरू कर दे हैं। कर द्यां। हाँ, तो देख ली भाई तमने स्टोरी, यो हाल होवे है, नू धक्के लागे, नू रास्ता दिखाया जावे है। और इब यो ना बहुत बढ़िया चल रहा है कि अगर माँ बाप की सेवा ना करे ना तो धरती उल्टी नाम करवा ल्यो अपने। क्यों? नहीं। कै तो तमने कटोरा ठाणा पड़ेगा, कै बाळकां ने ठाणा पड़ेगा। इसतै अच्छा अपने माँ बाप की सेवा कर ल्यो, उनकी इज्जत कर ल्यो, फायदे में रह जाओगे। तो जय श्री श्याम।